ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਵਾਲੀ ਨੇ ਪਿੰਡੂ ਨੂੰ ਫੜ ਕੇ ਸੀਨੇ ਲਾ ਲਿਆ ਫਰਮਾਇਆ ਪਿੰਡੂ ਅੱਜ ਦਾ ਕਲਮਾ ਪੜਿਆ ਨਬੀ ਵਾਈਆ ਪਿੰਡੂ ਦੀਆਂ ਚੀਖਾਂ ਨਿਕਲ ਗਈਆਂ ਉਹਨੇ ਨਬੀ ਪਾਕ ਦੇ ਬਾਦੂ ਛੁੜਾਏ ਕਦਮ ਫੜ ਲਏ ਤੇ ਕਦਮ ਫੜ ਕੇ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਸੋਹਣਿਆ ਮਾਫੀ ਦੇ ਦੇ ਅੱਧੀ ਰਾਤ ਦੇ ਲੇਟ ਕੇ ਦੁਆਵਾਂ ਕਰਦਾ ਰਿਹਾ ਯਾ ਅੱਲਾ ਜੀ ਦਾ ਕਲਮਾ ਪੜਿਓ ਨਬੀ ਵਖਾਵਾ ਦੇ ਅੱਜ ਜ਼ਿਆਰਤ ਕਰਕੇ ਗੁਸਤਾਖੀ ਕਰ ਬੈਠਾ ਵਾਂ ਅਰਦਾ ਕਰਦਾ ਕਬਲੀ ਵਾਲਿਆ ਮਾਫੀ ਦੇ ਆਇਆ ਦੇ ਮੇਰੇ ਨਬੀ ਨੇ ਕਦਮਾ ਦੂ ਪੜ ਕੇ ਸੀਨੇ ਲਾ ਲਿਆ ਫਰਮਾਇਆ ਮੈਂ ਬਾਦਸ਼ਾਹ ਨਹੀਂ ਨਬੀ ਆਂ ਕਦਮਾ ਚ ਝੁਕਾਉਣ ਨਹੀਂ ਆਇਆ ਮੈਂ ਤੇ ਨੀਵਿਆਂ ਨੂੰ ਕਾਬੇ ਦੀਆਂ ਛੱਤਾਂ ਤੇ ਚੜਾਉਣ ਆਇਆ ਤੇ ਮਾਜ਼ਾਗ ਦਾ ਕਜਲਾ ਪਾਇਆ ਹੈ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ ਨਾ ਉਹਦੇ ਬਦੋਹਾ ਮੁਖ ਦੀ ਕੀ ਸ਼ਾਨ ਸੁਣਾਵਾਂ मेरी मिल्लत दे नौजवानों आओ मैं तुहानू एक ही हदीस पाके सारा उनवान अर्ज कर देवां चल साहब मैनू बड़ी पसंद है हदीस पाक जदों मैं बड़ी मौज में चाहवां ना तो फिर मैं बयान करना है सुभान अल्लाह जे बोलो सुभान अल्लाह तो सुनावां भाई सुभान अल्लाह इंज करो थोड़ा हौला ही बोलो बार आवाज नहीं जानी चाहिए ते हाथ चुकना नहीं मत किधरे कोई शहीद ही ना हो जाए पहले अर्ज किया जो हाथ नहीं भी आवाज चुक सकते चलो नाल दा बेली सहारा कराओ तो उसका हाथ चुके जगा के हिला के बोलो सुभान अल्लाह एक बारी सुभान अल्लाह कहिए ना ते चन्नच एक दरख्त लगता है आज इन बारी सुभान अल्लाह बोल के जाओ घर जाओ तो पता लग गया मैं ते जन्नत च पूरा बाग लगा के आया इमाम याफी रहमतुल्लाह अलैह फरमाते ने एक दिन नबी करीम अलैहि सलातो सलाम काबे दा तवाफ कर रहे अच्छा कदे दस चक वाले गौर किया जी जो कमली वाले काबे का तवाफ करते हो नहीं समझे मैं की कहना चाह रहा आला हजरत फरमाते ने हाजी आओ शहनशाह का रोजा देखो काबा तो देख चुके अब काबे का काबा देखो वो जो कमरे कमली वाला काबे का भी काबा जो हजूर काबे का तवाफ करते हो नबी करीम अलैहि सलातो सलाम फरमाते ने जब काबा कयामत नु दुल्हन दी तरह सज जाएगा ना ते अल्लाह काबे नु फरमाएगा काबा चल जा तू जन्नत च जा ते काबा अर्ज करेगा या अल्लाह सारी जिंदगी तेरा महबूब मेनू वेखण आउंदा रिहा है ते अज इजाजत दे मैं ते मैं तेरे यार दी ज़ियारत ना करके आवां हाय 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 सारी दुनिया रब वल वेखे ते रब तकदा ही तेरे वल्ले अल्लाह काबे नु फरमाएगा जा मेरे महबूब दी ज़ियारत करके आ असि लख रुपया लगा के काबा वेखण जाने आ जिन्हों काबा वेखण आवे वो काबे दा काबा ना अल्लाह फरमाएगा जा काबा मेरे महबूब की ज़ियारत करके आ काबा आवेगा ना ते नबी पाक बड़े परेशान बैठे होवणगे सैयद आलम फरमानगे काबा क्यों परेशान है ते काबा कहेगा तुसी क्यों परेशान हो ते हजूर फरमानगे आ वेखना मेरे गुलाम ते उम्मती बड़े गुनाह करके आए ते रब बड़े जलाल च ते अज की बन सी ते काबा अर्ज करेगा सोहणिया दुखी ना हो माशर दे मैदान च ऐलान करवा दियो कि जिहड़े तुहाडे गुलाम ने एक बार भी काबा वेख्या ना वह मेरे पर्दियां नाल लटक जाए मैं चन्नच चलिया ते खिच के सारे नाल ही लै जावां मेरे आका अलैहि सलाम फरमाया काबा जिन्ना तेनों वेख्या उन्होंने तो तू लै जाएगा ते जिन्ना मिसकीना नहीं वेख्या ते काबा अर्ज करेगा सोहणिया जिन्होंने मैनू वेख्या उन्होंने मैं लै जावांगा जिन्होंने नहीं वेख्या उन्होंने तुसी लै जाया उन्होंने तुसी लै जाया बाबा बुल्ले शाह ने कलमी तोड़ के रख दी चलिए बाबा बुल्ले शाह के दरबार से भाई बेमुरशद नाते मैं कदे बोलिया नहीं मुरशद वाला बोले सुभान अल्लाह शरदपुर शरीफ का फैजान नक्शबंदी सिलसिले का मैं के सिलसिले की गल करा अल्हम्दुलिल्लाह तहरीके लबैक के सारे कारकुन तशरीफ फरमा इलाका भर दे उलमा तशरीफ सादात तशरीफ फरमा इन्हां दी मौजूदगी दे अंदर बाबा बुल्ले शाह कदूरी रहमतुल्लाह अलैह फरमांदे ने पहली पौड़ी पहली पौड़ी इश्क तेरे दी पुल सिराते तेरा लोकी हज मके नू जादे ते मैं मुख ਜ
जाते मैं मुख वेखा तेरा। ते मियां मोहम्मद बख्श ने तर्जमा जो फरमाया फरमाते ने दर मुर्शिद दा सारे अली गल नहीं पिया करदा बस समझण वाले वास्ते दर मुर्शिद दा ए बेखाना काबा हज जरूरी करिए तकवा रख महबूबा वाला चल दवारा मलिए। मेरे नबी काबे दा तवाफ कर रहे पीरे बाहू रहमतुल्ला अलैह आप इरशाद फरमांदे ने मुर्शिद मक्का तालिब हाजी ते काबा इश्क बनाया हो सहवारी मैं तवाफ भी कीता अज दिल मिलने ते आया हूं जे थोड़ा मूड है तो मैं पढ़ा भाई अजे तो मैं गल इतने शुरू की हजूर काबे का तवाफ कर रहे हैं अजे तो गल शुरू होवन लगी है आ फरमांदे ने मुर्शिद मक्का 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 मुर्शिद मक्का अत्ता काबाइश्के बनाया सवारी मैं तवाफ भी कीता अज दिल मिलने ते आया बिच हुजूर सदा असीस करिए हज सवाया जम जम जीवे उम्र सिद बाहो जेड़ा लू लू बिच सवाया। अर्ज कर रहा सा मेरे नबी हो जे काबे दा भी काबा पर मेरे आका गुलामा दी तबलीग बास थे ना काबे दा तवाफ करते उनके सारे नबियां काबे दा तवाफ कीता मेरे आका अलैहि सलातो सलाम काबे दा तवाफ कर रहे थे हजूर दे अगे अगे पेंडू तवाफे काबा पे करे ओ पेंडू है मुसलमान पर अजे ने नबी पाक नु वेखिया नहीं बस हजूर दा नाम ही सुनया ते कलमा पढ़ लिया। मेरे आका ने फरमाया उन्हों मुबारक होवे जिन्हें मैंने वेख के कलमा पढ़े फरमाया दस मुबारक उन्हों जिन्हें बगैर वेखे कलमा पढ़े फरमाया उन्हों दस मुबारक जिन्हें मोहम्मद नो अनडिठा ही कलमा पढ़े नौजवानों हजूर सलातो सलाम ने ना पेंडू ने जो वेख्या नहीं तो उंज है मुसलमान तो काबे का तवाफ कर रहा तो पेंडू काबे का तवाफ कर दिया पड़े पे या करीमो या करीमो या करीमो या करीमो एक पेंडू आया नबी पाकल ओ मस्जिद नबी दे दरवाजे की चौखट पकड़ के ना तो हजूर कहता या रसूल अल्लाह एक कयामत नु हिसाब किताब किन्ने लेना नबी करीम ने फरमाया अल्लाह ने तुर पिया मुस्कुरांदा जा रहा हजूर ने फरमाया पकड़ के लियाओ आया थे हजूर ने फरमाया तुम्हें तो पूछा है कि अल्लाह ने हिसाब लेना मैं क्या अल्लाह ने लेना है तो तू मुस्कुरांदा क्यों जा रहा है तेनू रब को डर नहीं लगता कहने लगा यार रसूल अल्लाह आप ही तो फरमाया जे अल्लाह ने हिसाब किताब लेना है तो अल्लाह ते करीम है हजूर ने फरमाया करीम है
मुस्कुरा के फिर तुर पिया कहता जो करीम हो ना वो गालिब आ जाए तो बदले नहीं लेंदा वो माफ कर देंदा है। करीम का मतलब ये है करीम होंदा ही होवे जिहड़ा गालिब आ जाए तो बदले नहीं लेंदा माफ कर देंदा तो उन्हें माफ कर देना उन्हें बदला नहीं लेना। जब कमली वाले अकाली सलाम ने फतह मक्का किया ना फतेह मक्का दे दिन हजूर अली सलातो सलाम ने जदों काबे दे करीब खलो के पूछा ना दसो मक्के दे काफिर अज मैं तुहाडे नाल की सलूक करा ते एक दूसरे दे कान च कहन लग पे एक कबे के मैं मुहम्मद नूं पत्थर मारिया सी अज बदला लवेगा दूसरा कहन लगा गालियां ते मैं भी दित्तियां सन ते अज बदला लवेगा तीसरा चौथे नूं कहन लगा यार मैं मुहम्मद दी बेटी जैनब नूं ऊंट तों गिराया ते फौत हो गई ते अज मेरे कोल बदला लवेगा कोई आखे मैं मुहम्मद दे उत्ते उजड़ी सट्टी सी अज बदले लवेगा कोई कोई ते कोई कोई गल करे मेरे आका अलैहि सलाम ने जदों सारे नूं पुछना ओ मक्के दे काफिरो दसो अज मैं तुहाडे नाल की सलूक करा ते सारे मक्की पुकार के कहन लगे करीम इबने अखुन करीम कह लगे तू आप भी करीम है साढ़े भाई करीम दा पुत्र है जेड़ा करीम होवे ओ ते बदले नहीं लैंदा पता लगे करीम होंदा ही होवे जेड़ा बदला ना लवे माफ कर दे तो ओ पेंडू या करीम दा विरद पिया करदा मेरी मिल्लत दे नौजवानों जिन्ना काबा वेख्या उन्हां नूं पता है ते जिन्ना नहीं वेख्या अल्लाह सारे दे नसीबां च करे ते बार बार ही करे। मेरा ख्याल है पहले फोटो सेशन कर लीए तो तकरीर बाद कर लगे मेरा पुत्र सारे की तवज्जो पुत्र तेरे वाल होगी नारे तकबीर नारे रिसाल ताजदारे खत्मे नबुव्वत ताजदारे खत्मे नबुव्वत लबैक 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 या रसूल अल्लाह लबैक अबेलियो बाइक चले थोड़ी मेहरबानी ये कैमरे वाला भी इतने जैसे भी थे मेरा भी बेजा है तू बैठ जा मेरा पुत्र हो तो उठना नहीं पूरी तकरीर है बेजा मेरा बेटा वाह वाह बेशुमार बेशुमार माशाल्लाह ग्रामी कदर हजरात जिन्ना वेख्या उन्होंने पता जिन्ना नहीं वेख्या अल्लाह सारे दे नसीबां च करे जो काबे दा तवाफ करती हुई है ना ते क्यों जी मदनी साहब कोई दरोशरी पढ़ता हों कोई रब्बा नाथ ना फिर दुनिया पढ़ता हों कोई रब्बा नाथ लमना अलफुसा ना पढ़ता हों कोई लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक पढ़ता हों क्योंकि इश्क दियां रमज़ां भी अपनियां होंदियां ते रस्मां भी अपनियां होंदियां ने। मेरे बाबा जी ताजदारे चूरा शरीफ फरमांदे सी हज करन गए ते साडे नाल इक पाकिस्तानी माई वडेरी जी टुर गई ते ओ पेंडू जी माई जदों काबे दा तवाफ करे ना ते तवाफ करके आवे चक्कर लगा के हजरे अस्वद दे सामने आवे ते ए इस तरह करके ना इस्तलाम करके आखे रब्बा बख्श दे चंगा रह जाएगा फिर चक्कर लगा के आवे ते इस्तलाम करके आखे बख्श दे चंगा रह जाएगा फिर तवाफ करे देखे रब्बा बख्श दे चंगा रह जाएगा। आप फरमाते हैं जो सारे अरकान अदा कर ले ते असा माई नूं काबे दे सामने खड़ा करके पुछिया अम्मा इन्नी दूर खुदा ने तेनों अपने घर बुलाया ते ओदे वेड़े च खलो के ओनू धमकियां लगाई जानी है ते ना बख्शे ते की कर लवेगी। माई रो पई ते रो के कहन लगी मैं की कर लैणा मैं ते उंज भी रब नूं कहनी आ इत्थे ही बख्श दे चंगा रह जाएगा नहीं ते मैं मदीने टुर जाणा है ਉੱਥੇ ਤੇ ਵਾਦਾ ਕੀਤਾ ਇਹਨਾਂ ਸੋਹਣਿਆ ਜਿਹੜੇ ਤੇਰੇ ਬੂਵੇ ਆ ਗਏ ਮੈਂ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਵੱਲ ਤੇ ਨਹੀਂ ਨਾ ਵੇਖਣਾ ਸਾ ਤੇਰੇ ਵੱਲ ਹੀ ਵੇਖਣਾ ਹੈ ਤੋ ਪਤਾ ਚੱਲਿਆ ਕਿ ਇਸ਼ਕ ਦੀਆਂ ਰਮਜ਼ਾਂ ਵੀ ਆਪਣੀਆਂ ਤੇ ਰਸਮਾਂ ਵੀ ਤਾਈ ਬਾਬਾ ਬੁੱਲੇ ਸ਼ਾਹ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਇਸ਼ਕ ਕਰਦਾ ਸਦਾ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਤੇ ਕਮ ਨਾਇਰਾਬੇ ਖੁਦਾ कम नैरावे खुदा ना कुरावे खुदा जिथे चावे चुका देवे आशिक बसर नै काबा ते ना करबला वे खुदा मैनु करी सा फरमा रहे थे तुसी जैन शहीद इलाके जायो।
ਜਿਹੜਾ ਨਮੂ ਸੇ ਰਿਸਾਲਾ ਦਾ ਸ਼ਹੀਦ ਹੈ क्योंकि नौजवान जिन्होंने नबी करीम दे नाम ते जाना कुर्बान कीतियां साडियां मावां जमदे कन्न च अज़ान सुनाओ दे दियां ने ते मावां दसना चाहुंदियां पुत्तरा आया भी मुहम्मद दे नाम देवे ते जाना भी मुहम्मद दे नाम देवे ए ज़ैन शहीद वर्गे नौजवान अपनियां जाना कुर्बान करके उम्मत नूं सबक ही देना चाहुंदे ने कि इश्क करदा सदा अपनी मर्जी दे कम नैराबे खुदा ना कुराबे खुदा ए जिथे चावे झुका देवे आशिक दा सर नै काबा ते ना करबला बे खुदा अच्छा जी मैं पढ़ देना मेरा पुत्र वारी नाल पढ़ने बेटे ग्रामीय कादर हजरत ऐ गुजरात जाइए उठे एक दरबार शरीफ है जिंदड़ शरीफ उठे एक बहुत बड़े बाबा जी गुजरे ने हजरत ख्वाजा गोहरुद्दीन रहमतुल्लाह अलैह कशफे कबूर दे बड़े माहिर सन आप काबे दा तवाफ कर रहे थे दुरूद शरीफ पढ़ रहे किसी ने कान च अर्ज की हुजूर रब दा घर थे अल्लाह अल्लाह करी दी आपने फरमा चुप करो मैं इश्क दे वेड़े खलोता जदों मदीना शरीफ गए नबी पाक दे गुंबद दे खिदरा ते पहली निगाह पई ते आपने अल्लाह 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 कहना शुरू कर देता उन्हें अर्ज की हुजूर उथे अल्लाह अल्लाह करनी सी दुरूद पढ़ते हो इथे दुरूद पढ़ना है अल्लाह अल्लाह कर दो फरमा तेनों आख्या सी ना इश्क दे वेड़े खलोता इश्क दे विच असूल है यार दे सामने यार दी गल करिए यार बड़ा राजी होंदा है फरमाया उथे उहदा यार पे राजी करदा सा इथे इहदा यार पे राजी करदा सुभान अल्लाह तवाफे काबा करदे इश्क दीआं रमज़ां अपनी अपनी होंदीआं सारिआं दीआं ओ पेंडू भी तवाफे काबा करे ते या करीम पे पढ़े लब्बैक अल्लाहुम्म लब्बैक ते तलबिया नहीं पढ़दा ओ काबे दा तवाफ करदे या करीम पे पढ़दे उहदे पिछे पिछे ना नबी करीम भी या करीम पढ़न लग पए सुभान अल्लाह घर जाके बोलिया जी ए लंगर पहले तो नहीं खवा लिया है ना मेहरबानी थोड़ा लंगर घरों भी खा के आया करो बंदा सुभान अल्लाह कह जो भाई हो जाता है ते जिदी मां ने दस के भेजा तो पलिया ही मुस्तफा दे लंगर ते सुननी मां दा पुत्र बोले सुभान अल्लाह हाथ चा के उच्चा बोलो सुभान अल्लाह पूरा साल इस गांव की फिजा गूंजती रहे फरिश्ते झुक झुक के एक दूसरे को कहना आओ दस चके जिथे नबी का मिलाद होता सुनी सुभान अल्लाह कह के जाते हैं कौन है दिवाली भी मैनू पेंडू समझ के मजाक कर दे आ जड़े तुम शहरी होते हो सानू पेंडुआ बड़े मजाक कर दे मेरे नबी दी पेंडुआ नाल यारी बड़ी सी पेंडू मेरे नबी नू कहन लगा मैं पेंडू हाँ तो तुम शहरी लगते हो नबी पाक ने फरमाया जी कहन लगा मैनू मजाक कर दे हुजूर ने फरमाया मैं कदे मजाक किया ही नहीं क्या लगा हुण कीता हजूर ने फरमाया मैं की कीता क्या लगा मैं या करीम पढ़ना तू मेरे पीछे पीछे या करीम पढ़ना हजूर ने फरमाया मैं तेन मजाक नहीं कीता याद रखियो नबी पाक सहाबा नु मजाक करदे सन ते सहाबा हजूर नु मजाक करदे सन मजाक उड़ाना होर हुंदा है ते मजाक करना होर हुंदा है किसी का मजाक ना उड़ाया जे मजाक करना सुन्नत है नबी पाक दी मगर मजाक होता जिदे झूठ ना हो
نبی پاک کو لے کے چھوٹے جب بچے حضرت انس بن مالک دے چھوٹے بھائی آئے تھے چھوٹے جب بچے حضور فرماتے ہیں اوے دو کرنا والیا دو کرنا والیا سارے ہس پے حالانکہ کان دو ہی ہوندے نے ایک دن صحابہ بیٹھے سارے تے کھجوراں کھا رہے نبی پاک کول بیٹھ کے تے کھجوراں دیاں گٹکاں سارے مولا علی دے سامنے رکھی جاون ادھر کھجوراں دا ڈھیر مک گیا تے ادھر مولا علی دے سامنے گٹھلیاں دا گٹکاں دا ڈھیر لگ گیا جدو کھجوراں ختم ہوئیاں تے سارے صحابہ کہندے علی کھجوراں ساریاں کھا گئے ہو تے مولا علی فرماندے نے تسی گٹکاں سنے ہی کھا گئے ہو یعنی وہ خشک ملا دی طرح نہیں سن وہ آپس مزاح بھی کر دے سن مولا علی ایک دن کھجوراں کھاندے نبی پاک کول گزرے تے مولا علی دی اکھ وچ سرخی سی گرمی وچ بعض دفعہ پسینہ اکھ چلا جائے تے اکھ سرخ ہو جاندی ہے میدے چ گرمی ہو جائے اودی وجہ تو بھی بعض دفعہ طب والے کہندے نے طبیب کی اکھ سرخ ہو جاندی ہے تیزابیت دی علامت ہوندی ہے مولا مائیاں کہندے نے اکھ خراب ہو گئی بابے کہندے نے اکھ خراب ہو گئی مولا علی دی اکھ دے واسطے میں خراب لفظ تے نہیں استعمال کر سکدا ادب تقاضا نہیں بس اکھ چ سرخی آ گئی اکھ سرخ ہوے نا تے مائیاں بابے ساڈے وڈیرے کہندے نے کہ گرم چیز نہ کھاؤ کیونکہ گرمی دی وجہ تو ہوندا ہے تو لہذا گرم چیز بند کر دیو مولا علی کھجور کھا رہے تے اکھ چ سرخی حضور فرماندے نے علی تیری اکھ بھی سرخ ہے تے کھجوراں بھی کھائی جانا ہے عرض کردے نہیں جی او جڑی اکھ ٹھیک ہے میں ادھروں کھا رہا ہوں یعنی صحابہ دے تے نبی پاک دے آپس دے تعلقات تے مزاح ویکھو توجہ ہے میرے وال سارے دی ایک دن نبی پاک حجرے چاہے تھے اما عائشہ کول نہ ایک وڈیری جی مائی بیٹھی حضور کولوں گزرتے گزرتے فرماندے نے کوئی مائی جنت نہیں جانی کوئی مائی جنت نہیں جانی نہ کہہ کے میرے نبی چلے گئے تھے مائی تے رو رو کے ہلکان ہو گئی سرکار دے بارگاہ چ جا کے اما عائشہ نے صدیقہ نے عرض کیتی یا رسول اللہ مائی رو رو کے بھلکان ہو چلی تے یا رسول اللہ انہوں کو تسلی دیو کو چپ تے کراؤ نبی پاک آئے تے حضور نے فرمایا مائی جی میں اے نہیں آکھیا تساں جنت چ نہیں جانا میں آکھیا کوئی مائی جنت چ نہیں جانی مطلب اے کہ ساری مائیاں جوان ہو کے جنت چ جانا مائی نوں پھر تسلی ہوئی کہن تو مراد ہے کہ نبی پاک بھی صحابہ نہ مذاق کر دے سن صحابہ نبی پاک نال بھی کر لیندے سن خوش طبی کرنا رسول عربی صلی اللہ علیہ وسلم آدھے غلامو ہن میرے آقا نہ اسے پینڈو دے نال خوش طبی کرن لگ پے سرکار دو عالم صلی اللہ علیہ وسلم فرما دے نے میں تینوں کیڑا مذاق کیتا ہے کہن لگا اما یا کریم پڑھدا ساں تے تو بھی میرے پیچھے یا کریم پڑھدا ساں ہے میں پینڈو ہاں پر میں کوئی ایویں دا پینڈو نہیں نبی کریم نے فرمایا تو کیویں دا پینڈو ہے تے کہن لگا ہے میں پینڈو ہاں پر میری شہر چ بڑی واقفیت ہے حضور نے فرمایا اچھا تیری ماں کے شہر چ کدے نال واقفیت ہے آ ہن دس چک والے تے قرب و جوار تو آن والے سنیو تے تڑپ جایا جے میرے آقا نے فرمایا تیری ماں کے چ کدے نال واقفیت ہے تے کہن لگا او جڑا ماں کے اللہ دا نبی رہندا نا میرا بڑا یار ہے وزیر مشیر گورنر یار بن جائے نا بندہ پتا کی لوگوں کہ پنڈ چ آ کے تینوں میرا پتا نہیں لوگوں کہ تانوں میرا پتا نہیں میری کدے نال واقفیت ہے کوئی انہوں کنا کو مان ہوئے گا جہاں دن چ آ خیال ہے کہ رب دا یار میرا یار ہے خدا دی خدائی دا مختار ہی میرا یار ہے میرے نبی نو کہن لگا جڑا مکے چلنا دا نبی رہندا میرا بڑا یار ہے سرکار ادنا ہن خوش تبھی پینڈو نہ کرن لگ پے تے میرے نبی نے فرمایا اچھا او جڑا تیرا یار ہے میں تے ویسے جمعیا پلیا مکے دا ذرا مینوں دس تیرا یار ہے کیویں دا ہن پینڈو سوچی پے گیا کی دساں میں تے ویکھیا ہی نہیں سوچ سوچ کے کہنے لگا سچی گل ہے یاری میری بڑی ہے مجھے ویکھیا میں کوئی نہیں نبی پاک نو فرماوا لگے چل ویکھیا نہیں تو سنیا تے ہوے گا کہنے لگا ہاں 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 سنیا ہے جڑا انہوں ایک واری ویکھ لوے نا
ਉਹਦੇ ਲਬਾ ਚੋਂ ਇਹ ਨਿਕਲਦਾ ਲਮ ਅਰਾ ਕਬਲਹੁ ਵਲਾ ਬਾਦਹੁ ਮਿਸਲਹੁ ਸੋਹਣਿਆ ਨਾ ਤੇਰੇ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਕਿਸੇ ਤੇਰੇ ਵਰਗਾ ਵੇਖਿਆ ਨਾ ਕੋਈ ਤੇਰੇ ਬਾਅਦ ਹੀ ਤੇਰੇ ਵਰਗਾ ਵੇਖੇਗਾ ਹਾਏ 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 ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਮੈਂ ਸੁਣਿਆ ਜਿਹੜਾ ਉਹਨੂੰ ਵੇਖ ਲਵੇ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਮਾ ਰਾਇਤੁ ਸ਼ਈਅਨ ਅਹਸਨ ਮਿਨ ਰਸੂਲਿਲਲਾਹ ਜਿਹੜਾ ਉਹਨੂੰ ਵੇਖ ਲਵੇ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਕਨ ਸ਼ਮਸ ਤਜਰੀ ਫੀ ਵਜਹੀ ਜਿਹੜਾ ਉਹਨੂੰ ਵੇਖ ਲਵੇ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਅਨ ਵਜਹੁ ਮੁਬਾਰਕੁਨ ਜਿਹੜਾ ਉਹਨੂੰ ਵੇਖ ਲਵੇ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਅਨ ਵਜਹੁ ਲੈਸਾ ਬਿ ਵਜਹ ਕਦਾਬ ਜਿਹੜਾ ਉਹਨੂੰ ਵੇਖ ਲਵੇ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਅਨ ਵਜਹੁ ਬਰਕਤ ਮੁਸਹਫ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰੇ ਮਾਹੀ ਦਾ ਚਿਹਰਾ ਇੰਜ ਜਿਵੇਂ ਕੁਰਾਨ ਦਾ ਵਰਕਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕੁਰਾਨ ਦਾ ਵਰਕਾ ਆਰਫ ਕਰੀ ਰਹਿਮਤੁਲਲਾਹ ਅਲੈ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਕਾਲੇ ਕੁੰਡਲ ਕਾਲੇ ਕੁੰਡਲ ਇਹ ਜ਼ੁਲਫੇ ਮਹੀ दिल उठ खड़े आ दिल मेरा अख नले अख मिला मुहम्मद दिल उठ खड़े आ दिल मेरा या अल्लाह जेड़ा उच्चा बोले ना जराती खाब विच उसे चेहरे अनवर दी ज़ियारत नसीब हो जाए हूँ जरा इस तो उच्चा बोले अपनी अम्मी नो अम्मी जी ते अबू नो अबू जी कह के बुलावे करे सने स्टेज वाले जरा इस तो उच्चा बोले पांच वक्त दा बाज मात नमाजी हो जावे हूँ जरा इस तो उच्चा बोले उन्नी दर नींद ना आवे करे जब तक मुहम्मद दे रबी ते दुरूद सलाम ना पढ़ लिया करे कह लगा तेनो की दसा ओ किवें दे मेरे नबी फरमा के यार डरौन बंद कर दे मेरा पुत्र हूँ बस करो सारे दी तवज्जो तुहाडे चला ला पुत्र तकरीर बाज कर लेंगे चला ला मेरा पुत्र तो पहले मेरी जान याद रखियो तकरीर करना ए इंजी समझो कंडे अंधी सेज तकरीर करना को सौखा काम नहीं होगा मियां साहब फरमांदे ने मर बर एक बनावन शीशा ते मार वटा एक पन दे दुनिया उत्ते थोड़े बंदे कदर शनास सुखन दे शीशा तोड़न वाले नु शीशे दी कदर नहीं होंदी शीशा बनान वाले नु पता होंदा उन्ने किंज बनाया ठीक है इस सौखा जा काम होंदा बंदा दो चार उठे ते सारी महफल खराब कर दे ਉਹਨੂੰ ਪੁੱਛੋ ਜਿਹੜਾ ਬਣਾ ਕੇ ਤੇ ਸਾਰਾ ਮਾਹੌਲ ਬਣਾ ਕੇ ਬੈਠਾ ਹੈ ਇਤਨੇ ਬੰਦਿਆਂ ਦੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਮੇਰੇ ਤੇ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂਬਰ ਤੇ ਮੈਂ ਬੈਠਾ ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਤਵੱਜੇ ਰੱਖਣਾ ਤੁਸੀਂ ਨੀਂਦ ਕੁਰਬਾਨ ਕਰਕੇ ਆਇਓ ਪੈਸੇ ਖਰਚ ਕਰਕੇ ਆਇਓ ਗਰਮ ਬਿਸਤਰ ਛੱਡ ਕੇ ਆਇਓ ਸਰਦੀ ਚ ਆਇਓ ਆਪਣੀ ਸਵੇਰ ਕੰਮਾਂ ਤੇ ਵੀ ਜਾਣਾ ਹੈ ਟਾਈਮ ਵੀ ਨਿਕਾਲ ਕੇ ਆਇਓ ਕਿਉਂ ਆਇਓ ਖਾਲੀ ਜਾਂਦੇ ਨਹੀਂ ਨਾ ਕੁਝ ਦਿਲੈਣ ਆਇਓ ਤੇ ਮੇਰੀ ਡਿਊਟੀ ਹੈ ਦੇ ਕੇ ਭੇਜਣਾ ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਜੋ ਕੁਝ ਹੱਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਵੇ ਸੋ ਕਢਣਾ ਬੰਜਾਰੇ एक बंजारे मोती वेचन एक मन के कज काले भाई दुकानदार दी दुकान जो सौदा ही ना होवे तो ने देना की है ना होवे तो कहंदा जी अगली दुकान तो ले लो सौदा होवे ते देता जांदा हुन तुसी आयो ते मैं सौदा देना है इश्क रसूल दा ठीक है जी तो गिरामी कदर हजरात हुन तो वजो मेरे बाद बखो इना टाइम नहीं कि मैं आगे भी थक ले जाना है मैं जल्दी जल्दी तुहानू ओ सौदा देवां जेड़ा इश्क रसूल दा है अज जदों घर जाओ ना ते जाके चारपाई ते लेटो ते अंदर झाती मार के वेख्या जे मैं किधरे महफल तो खाली ते नहीं आया ते दिल विच जे दीवा मुस्तफा दी इश्क दा जलदा आया फिर समझो महफल ते आवण दा मुल्ल पै गया है उच्चा सुभान अल्लाह बोलो मुड़ वापस लै चला ਕੋਈ ਹੋਵੇ ਤੇ ਦੱਸਾਂ
ਉੱਤੇ ਬਸ ਆਪ ਹੀ ਆਪਣੇ ਵਰਗਾ ਮੇਰੇ ਨਬੀ ਫਰਮਾ ਕੁਝ ਤੇ ਸੁਣਾ ਕੇ ਲੱਗਾ ਫਿਰ ਆ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਸੁਣਾਵਾ ਉਹਨੇ ਮੇਰੇ ਨਬੀ ਦਾ ਦਾਮਨ ਪਕੜਿਆ ਤੇ ਹਜ਼ੂਰ ਨੂੰ ਕਾਬੇ 'ਚ ਬਿਠਾ ਲਿਆ ਤੇ ਬਿਠਾ ਕੇ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਆ ਫਿਰ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸਾਂ ਮੇਰਾ ਯਾਰ ਕਿੱਡਾ ਸੋਹਣਾ ਹੈ ਹੁਣ ਮੇਰੇ ਕੋਲ ਤੇ ਅਲਫਾਜ਼ ਨਹੀਂ ਨਾ ਤਰਜਮਾਨੀ ਕਰਾਂ ਮੇਰਾ ਦਿਲ ਕਰਦਾ ਲਫ਼ਜ਼ ਉਧਾਰੇ ਲੈ ਲਵਾਂ ਮੌਲਾਨਾ ਗੁਲਾਮ ਰਸੂਲ ਆਲਮਪੁਰੀ ਰਹਿਮਤੁਲਲਾਹ ਅਲੈਹ ਕੋਲੋਂ ਆ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਪਿੰਡੂ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਕੀ ਦੱਸਾਂ ਤੇ ਦੰਦ ਮੋਤੀਆਂ ਦੀਆਂ लड़ियां दंद मोतियां दियां हैं लड़ियां उदे रामा बिच हूरा रे खड़ियां अखां बिच कुदरती सुरमे इंज कट दी जियो कटारी जिगर दिल पांदिया माई आमिना दा बाबल है प्यारी कदीमी शहनशाह घराना हुसैन हसन दा लजपाल नाना जुलखाओ सुनु जे वे खलंदी कभी पीछे न यूसुफ शामी पैंदी सिरो नंगी आउंदी बिच मदीने आए जिथे वसदे मेरे आए अरबी नगीने मदीने शहर दे बिच रहन वाला खुदा दे अरश ते जा बैन वाला नारे तकबीर नारे रिसाल नारे तहकीक नारे हैदरी आस्तान आलिया शरफपुर शरीफ आस्तान आलिया चीचा गदरी शरीफ आस्तान आलिया चूरा शरीफ आस्तान आलिया सियालकोट शरीफ जिन्हें समझ आई वो बोलो सुभान अल्लाह चल लगा जेड़ा मेरा महबूब भी मैं सुनिया अखां विच कुदरती सुरमे दी तारी ते दिलां नूं इंज कट दी जिवें कटारी उनकी आंखों की मस्तियां मत पूछ मैं कदे डूब जाते हैं किसी वेखन वाले आख्या सी उहदे हाथ च कोई तलवार भी नहीं पर खाली जांदा वार भी नहीं अल्लाह उहदी अख दा की खुमार सुनावा मेरा दिल करदा मैं पढ़ा हजरत मौलाना मुहम्मद यार फरीदी रहमतुल्लाह अलैह बाबे फरीद दा नौकर हजरत खाजा गुलाम फरीद ते खाजा गुलाम फरीद दा नौकर हजरत मौलाना मुहम्मद यार फरीदी रहमतुल्लाह अकीदा वहदतुल वजूद दा अजीम शारे हजरत मौलाना मोहम्मद सराय की सुनावा भाई तुसी सुभान अल्लाह नहीं बोलदे ते मेरे को इंजो सुनाई नहीं जांदी भाई मैं अपनी मस्ती चा तुसा पता नहीं केड़ी मस्ती चो पर मैं अपनी मस्ती चा सुभान अल्लाह मौलाना मोहम्मद यार फरीदी रहमतुल्लाह अलैह फरमांदे ने आ फरमांदे ने दो अबरू यार दे खमदार समझन वाले समझान गे दो अबरू यार दे खमदार इंज लगता नहीं जिवें वेख के कह रहे ने
ਮੈਂ ਕਿਹਾ ਦਿਨ ਬਾਬਾ ਜੀ ਤਾਜਦਾਰ ਚੂਰਾ ਸ਼ਰੀਫ ਕੋਲ ਬੈਠਾ ਤੇ ਆ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਹਜ਼ਰਤ ਪੀਰ ਸੈਯਦ ਇਸਮਾਇਲ ਸ਼ਾਹ ਬੁਖਾਰੀ ਆਸਤਾਨ ਵਾਲੀ ਅਕਰਮਾ ਸ਼ਰੀਫ ਵਾਲੇ ਹੈ ਆਪਣਾ ਬੜੀ ਢਿੱਲੀ ਜੀ ਪਗੜੀ ਬੰਨਦੇ ਸਨ ਬੜੀ ਬਨਾ ਸੰਵਾਰ ਕੇ ਨਹੀਂ ਸਾਡੇ ਵਾਂਗੂ ਨਹੀਂ ਬੜੀ ਨਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕੱਪੜਾ ਬੰਨ ਲੈਣਾ ਇੱਕ ਦਿਨ ਮੁਰੀਦ ਨੇ ਅਰਜ਼ ਕੀਤੀ ਹਜ਼ੂਰ ਲੋਕ ਬੜੀ ਬੜੀ ਸੋਹਣੀ ਪਗੜੀ ਬਣਾ ਕੇ ਤੇ ਫਿਰ ਪਹਿਨਦੇ ਨੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਐਵੇਂ ਕੱਪੜਾ ਹੀ ਬੰਨ ਲੈਂਦੇ ਹੋ ਆਪ ਦੀਆਂ ਅੱਖਾਂ 'ਚ ਅਥਰੂ ਆ ਗਏ ਤੇ ਰੋ ਕੇ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਇੰਜ ਬੰਨੀ ਵੇਖੀ ਸੀ ਕਿਸੇ ਨੂੰ ਇੰਜ ਬੰਨੀ ਵੇਖੀ ਸੀ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਉਹ ਨਬੀ ਪਾਕ ਨੂੰ ਵੇਖ ਵੇਖ ਕੇ ਕਰਦੇ ਸਨ ਉਹ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਵੇਖ ਵੇਖ ਕੇ ਕਰਦੇ ਸਨ ਤੇ ਮੌਲਾਨਾ ਮੁਹੰਮਦ ਯਾਰ ਫਰੀਦੀ ਰਹਿਮਤੁਲਾਹ ਅਲੈ ਇੰਜ ਲੱਗਦਾ ਜਿਵੇਂ ਨਬੀ ਪਾਕ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਤੂੰ ਅਬਰੂ ਯਾਰ ਦੇ ਖਮਦਾਰ ਤੂੰ ਅਬਰੂ ਯਾਰ ਦੇ ਖਮਦਾਰ ਤੂੰ ਅਬਰੂ ਯਾਰ ਦੇ ਖਮਦਾਰ ਤਿੱਖੀ ਤਲਵਾਰ ਜੌਹਰ ਦਾਰ ਤੂੰ ਅਬਰੂ ਯਾਰ ਦੇ ਖਮਦਾਰ ਅਬੂ ਬਕਰੋ ਉਮਰ ਉਸਮਾਨ ਹੈਦਰ ਨਬੀ ਦੇ ਚਾਰੇ ਯਾਰ ਨਬੀ ਦੇ ਚਾਰੇ ਯਾਰ ਅਲੀਓ ਫਾਤਿਮਾ ਸ਼ਫੀਰ ਸ਼ਬਰ ਰਸੂਲੁੱਲਾਹ ਦੇ ਅਨਵਾਰ ਤੂੰ ਅਬਰੂ ਯਾਰ ਦੇ ਖਮਦਾਰ ਤਿੱਖੀ ਤਲਵਾਰ ਜੌਹਰ ਦਾਰ ਤੂੰ ਅਬਰੂ ਯਾਰ ਦੇ ਖਮਦਾਰ ਨਬੀ ਪਾਕ ਪਿੰਡੂ ਨੂੰ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਚੱਲ ਤੇਰਾ ਯਾਰ ਬੜਾ ਹੀ ਸੋਹਣਾ ਹੋਵੇਗਾ ਮੈਨੂੰ ਧਮਕੀਆਂ ਕਿਉਂ ਲਗਾਈ ਜਾਂਦਾ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਕਾਬੇ ਦਾ ਤਵਾਫ ਕਰਦਿਆ ਮੇਰਾ ਦਿਲ ਕਰਦਾ ਸੀ ਮੈਂ ਤੇਰੀ ਸ਼ਿਕਾਇਤ ਜਾ ਕੇ ਆਪਣੇ ਨਬੀ ਨੂੰ ਲਗਾ ਦੇਵਾਂ ਆ ਬੰਦਾ ਮੈਨੂੰ ਤੰਗ ਕਰਦਾ ਨਬੀ ਪਾਕ ਨਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਮਜ਼ਾਕ ਕਰ ਰਹੇ ਹਜ਼ੂਰ ਖੁਸ਼ ਤਬੀ ਕਰ ਰਹੇ ਹਜ਼ੂਰ ਫਰਮਾਨੇ ਚੱਲ ਜਾ ਜਾ ਮੇਰੀ ਸ਼ਿਕਾਇਤ ਲਗਾ ਪਿੰਡੋ ਇੱਕ ਵਾਰੀ ਨਬੀ ਪਾਕ ਵਾਲ ਤੇ ਇੱਕ ਵਾਰੀ ਕਾਬੇ ਵਾਲ ਵੇਖ ਕੇ ਕਹਿੰਦਾ ਮੈਨੂੰ ਕਾਬੇ ਵਾਲ ਦੀ ਕਸਮ ਸ਼ਿਕਾਇਤ ਮੈਂ ਤੇਰੀ ਲਾ ਦੇਣੀ ਸੀ ਹਜ਼ੂਰ ਫਰਮਾ ਜਾਂਦਾ ਨਹੀਂ ਆ ਮੇਰੀ ਸਾਰੀ ਤਕਰੀਰ ਇੱਕ ਪਾਸੇ ਤੇ ਆ ਜੁਮਲਾ ਹੁਣ ਇੱਕ ਪਾਸੇ ਮੇਰੇ ਨਬੀ ਨੂੰ ਪਿੰਡੂ ਵੇਖ ਕੇ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਸ਼ਿਕਾਇਤ ਮੈਂ ਤੇਰੀ ਲਾ ਦਿੰਦਾ ਪਰ ਜੇ ਤੂੰ ਕਦੇ ਏਡਾ ਸੋਹਣਾ ਨਾ ਨਾ ਹੁੰਦਾ ਜੇ ਤੂੰ ਕਦੇ ਏਡਾ ਸੋਹਣਾ ਨਾ ਨਾ ਹੁੰਦਾ ਤੇ ਸ਼ਿਕਾਇਤ ਮੈਂ ਤੇਰੀ ਅੱਜ ਲਾ ਦਿੱਤੀ ਕਾਲਿਆਂ ਦੇ ਵਾਲੀ ਨੇ ਪਿੰਡੂ ਨੂੰ ਫੜ ਕੇ ਸੀਨੇ ਲਾ ਲਿਆ ਫਰਮਾਇਆ ਪਿੰਡੂ ਅੱਜ ਦਾ ਕਲਮਾ ਪੜਿਆ ਨਬੀ ਵਾਈਆ ਪਿੰਡੂ ਦੀਆਂ ਚੀਖਾਂ ਨਿਕਲ ਗਈਆਂ ਉਹਨੇ ਨਬੀ ਪਾਕ ਦੇ ਬਾਦੂ ਛੁੜਾਏ ਕਦਮ ਫੜ ਲਏ ਤੇ ਕਦਮ ਫੜ ਕੇ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਸੋਹਣਿਆ ਮਾਫੀ ਦੇ ਦੇ ਅੱਧੀ ਰਾਤ ਦੇ ਲੈ ਕੇ ਦੁਆਵਾਂ ਕਰਦਾ ਰਿਹਾ ਯਾ ਅੱਲਾ ਜੀ ਦਾ ਕਲਮਾ ਪੜਿਓ ਨਬੀ ਵਖਾਵਾ ਦੇ ਅੱਜ ਜ਼ਿਆਰਤ ਕਰਕੇ ਗੁਸਤਾਖੀ ਕਰ ਬੈਠਾ ਵਾ ਅਰਦ ਕਰਦਾ ਕਬਲੀ ਵਾਲਿਆ ਮਾਫੀ ਦੇ ਆਇਆ ਦੇ ਮੇਰੇ ਨਬੀ ਨੇ ਕਦਮਾ ਦੂ ਪੜ ਕੇ ਸੀਨੇ ਲਾ ਲਿਓ ਫਰਮਾਇਆ ਮੈਂ ਬਾਦਸ਼ਾਹ ਨਹੀਂ ਨਬੀ ਆ ਕਦਮਾ ਚ ਝੁਕਾਉਣ ਨਹੀਂ ਆਇਆ ਮੈਂ ਤੇ ਨੀਵਿਆਂ ਨੂੰ ਕਾਬੇ ਦੀਆਂ ਛੱਤਾਂ ਤੇ ਚੜਾਉਣ ਮੇਰੇ ਨਬੀਆਂ ਨੂੰ ਸੀਨੇ ਲਾ ਲਿਆ ਖੋਰੇ ਸੋ ਪਿੰਡੂ ਨਾਲ ਕਮਲੀ ਵਾਲੇ ਨੂੰ ਕਿੰਨਾ ਕੁ ਪਿਆਰ ਆਇਆ ਮੇਰੇ ਨਬੀ ਫਰਮਾ ਜਾਓ ਪਿੰਡੂ ਅੱਜ ਤੇਰਾ ਤੇ ਮੁਹੰਮਦ ਦਾ ਵਾਦਾ ਰਿਹਾ ਨਾ ਕਿਆਮਤ ਨੂੰ ਜੰਨਤ ਚ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਜਦ ਤੱਕ ਤੇਰੀ ਬਾਹ ਫੜ ਕੇ ਨਾਲ ਨਾ ਲੈ ਜਾਵਾਂ ਨਾਰਾਏ ਤਕਬੀਰ ਦੋਨੋਂ ਹੱਥ ਉਠਾ ਕੇ ਬੋਲੋ ਮੇਰਾ ਵੀ ਨਾਰਾਏ ਰਿਸਾਲਤ ਨਾਰਾਏ ਰਿਸਾਲਤ ਨਾਰਾਏ ਤਹਕੀਰ ਦੋਨੋਂ ਹੱਥ ਉਠਾ ਕੇ ਹੈਦਰ ਹੈ
हैदर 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 माशाल्लाह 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 कौन है तो वाली सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमा जाओ पेंडुआ कयामत नु मैं ते तू जन्नत च इकट्ठे जावांगे दस चक वालियो अज कई वेली कहंदे ने नहीं जे नहीं किसे नबी वली काम नहीं होना कयामत नु अमल अपने काम होने ने कोई नबी वली काम नहीं होना उना नाल लड़ाई नहीं करनी ओ ठीक कह रहे ने बिल्कुल ठीक कह रहे ने किसे काम नहीं होना पर किदे बकरी इजड़ चो विछी ते पिछे बग्याड़ लग गया ते बग्याड़ कोलों डर के बकरी दूर इजड़ चो चली गई अचानक बकरी ने उची जगह तो छलांग मारी ते पिछे नीचे दलदल सी बकरी दलदल चो फस गई पिछे बग्याड़ ने भी छलांग मारी ते ओ भी दलदल चो फस गया ते बग्याड़ रोवे ते बकरी हसे बग्याड़ बकरी वाल वेख के कहन लगा डुब के मैं भी मर चलिया ते डुब के तू भी मर चली ते दोवां मर जाना ते मैं रोना तू क्यों हसनी है बकरी बग्याड़ नु कहन लगी ओ ओ सूरज वाल वेख बग्याड़ सूरज वाल वेख के कहन लगा डीगर दा वेला हो गया ते शाम हो चली है थोड़ी देर दे बाद अंधेरा हो जाना है डीगर ते दिन गया मुहम्मद औड़क नु डुब जाना कहन लगा डुबण वाला दिन ते शाम होण वाली ते इहदे च हसण वाली गल केड़ी है बकरी कहन लगी मैं थोड़ी देर बाद मेरे मालिक ने बकरियां चार के घर जाने उन्हें पाड़े च जाते बकरियां गिननियां आने बिच मैं नहीं आना मेरे मालक नु मेरिया फिक्र लग जानिया ने उन्हें मैनू ढूंढने आ जाना है उन्हें मैनू ढूंढदिया ढूंढदिया आके ते कढ के लै जाना है ते मैं तेरा सोच के हसनी आ तेरा की बनेगा तेरा ते मालिक ही कोई नहीं दस चक वाले पता चल गया पीछे साई जुंदे होन पहचान आई जंदे या रसूल अल्लाह या नारे तहकीर दोनों हाथ उठा गए अल्लाह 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 हैदर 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 जिदा कोई ना हो वे तो उदा ते नहीं आउंदा ते जिदे साईं जिंदे होण ओ फिर बचान है आई जांदे ने मियां साहब फरमांदे ने माली बाग दी ए माली बाग दी राखी करे दा फल कच्चे आन या पक्के पीर मुरीदा दे सिर ते रहंदे उन्नी तो होन जे सच्चे अल्लाह फरमांदा मैं कोई बंदियां नाल हिसाब किताब भी करने ने आके मियां मेरे नबी पेंडू नूं फरमान लगे आ जिबरील खड़े ने ते अल्लाह फरमा रहा कि मैं तेरे नाल कोई हिसाब किताब करना है ते पेंडू नबी पाक नूं कहंदा मैं भी अल्लाह दा हिसाब किताब करना है मेरे आका उन्होंने फरमाया वो अल्लाह ही होता हिसाब कौन करे कहंदा जी क्यों नहीं मैं करना मैं रब को हिसाब लेना हजूर ने फरमाया तू कि हिसाब लवेगा अल्लाह को कहंदा सुनया कयामत नु तुसा उथे ही होना है फरमा जी मैं उथे ना कहन लगा सुनया फिर तू मेरे को खलो जाई ते मेनू कोई फिक्र ही नहीं फिर रब नाल मैं आप ही गल कर लवांगा हजूर ने फरमाया तू गल करेगा की कहन लगा कमली वाले मैं अल्लाह नु कहना या अल्लाह गिन नहीं ते गिन के वेख ले तोल नहीं ते तोल के वेख ले
नपना ही ते नाप के वेख ले हिसाब करके वेख ले मेरे गुनाह बहुत ने के तेरी रहमत बहुती है। पता नहीं हो पेंडू केड़े दर्द नालों ने गल की मेरे नबी रो रो के दाढ़ी मुबारक तारे हो गई। अचानक जिब्रील दोबारा है आ गए अर्द की थी कमली वाले अल्लाह फरमांदा है अपने हुसन दे दीवाने नु कह दे तू साडा हिसाब ना लवी असि तेरा हिसाब नहीं साडा हिसाब ना लिया तेरा हिसाब नहीं लेंदे। मुस्तफा जामन यारा नाल हिसाब से नहीं ना खरीदे।